मुंहिंजो नालो मीशा आडवाणी। मां 4 साल जी आहियां। मां कविता ॿुधाईंदमि। अम्मा ललो काव खणी वियो, आंगण ते बीचक खणी वियो। काव किनारे तो वञे थो, काव बछड़ो जठ हरे थो, काव बछड़ो जठ हरे थो। अम्मा ललो काव खणी वियो, आंगण ते बीचक खणी वियो। ॿारनि खाए ढोल फुरे थो, ढिंगो आहे मूसां घुरे थो। ॿारनि खाए ढोल फुरे थो, ढिंगो आहे मूसां घुरे थो। कुड़ते वेही शोर मचाए, काव काव। कुड़ते वेही शोर मचाए, काव काव। काका करे कन दुखाए, काका करे कन दुखाए। अम्मा ललो काव खणी वियो, आंगण जे बीच खणी वियो। बाबू अचे त मां रोटी